आज सतक सत मो स्वप्न के सत हेबाकू जाउछि। आउ किछि दिन परे वाणिज्य सारी मो प्रेमिक फेरी आसिबे। से फेरी आसिले मते तांका घर को बहु करी नहीं जीवे। हाँ हाँ मते तांका घर बहु करी नहीं जीवे। ए धन तो बाबा ना बहुत शीघ्र फेरी आसिबे। से फेरी आसिले ए धन कहीं कांदुछु रे धन तू पर मोर गंटी धन तू पर मोर जीवन धन ए धन कहीं कांदुछु रे बाबा। तू जमा कान्ना रे धन ए धन कांदना रे मसुना धन तू ही परा मो जीव धन मसुना धन गंठी धन मसुना धन गंठी धन कांदना रे मसुना धन तू ही परा मो जीव धन तू मसुना धन गंठी धन जमारू कान्ना रे धन अंधर लौरी मोर दुखी संखाली मो आखिर तारा तुम गलार माली अंधर लौरी मोर दुखी संखाली मो आखिर तारा तुम गलार माली तोर पिता जाइछन्ति वाणिज्य करी धरी धन दौलत आसिबे फेरी तांको आसिबा पथकु रहिबा चाहिना कांदना रे मसुना धन तू ही परा मो जीव धन तू मसुना धन गंठी धन तू मसुना धन गंठी धन अब जाऊँ धन तो बाबा ना बहुत शीघ्र फेरी आसवे आउ तो सुंदर सुंदर खेलना नहीं कि आसवे रे धन तू जमा भी व्यस्त है ना तू जमा दुकान ना तो बाबा बहुत शीघ्र फेरी आसवे आउ आम
ଚନ୍ଦ୍ରଭାଗା ସେ ଆଉ ଆସି ପାରିବେନି ଲୋ। তুমি କଣ କହୁଛ ମୁଁ ତ ଜମାରୁ ବୁଝୁନି। ବୁଝୁନ ତାହେଲେ ଶୁଣ ଶୁଣ ଆଲୋ ଚନ୍ଦ୍ରଭାଗା ଦୁଃଖର କାହାଣୀ। ବେଳୁ ବେଳ ଦୁଃଖ ବଢ଼ି ଯାଏ ଅନୁକ୍ଷଣୀ। ଆଲୋ ଚନ୍ଦ୍ରଭାଗା ଦୁଃଖର କାହାଣୀ। ବେଳୁ ବେଳ ଦୁଃଖ ବଢ଼ି ଯାଏ ଅନୁକ୍ଷଣୀ। ବିଷୟ ଅଟେ ଜଟିଳ ଶୁଣିଲେ ଦୁଃଖ ପ୍ରବଳ। ଶୁଣିଲେ ପାଦ ତଳର ମାଟି ଖସିଯିବ। ଅକସ୍ମାତ୍ ମୁଣ୍ଡେ କିବା ସଡ଼କ ପଡ଼ିବ। ଚନ୍ଦ୍ରଭାଗା ବୁଝିପାରୁଛ ତ? ଗୋବର୍ଦ୍ଧନ তুমি କଣ ଯେ କହୁଛ ମୁଁ ତ ଜମାରୁ ବୁଝିପାରୁନି। ଶୁଣ ଦୈବର ଘଟ ସୂତ୍ର କର୍ମର ଲିଖନ। ଝଡ଼ ବାତ୍ୟା ଘେନିଗଲା ଚନ୍ଦ୍ରଭାଗା ପ୍ରାଣ। ଦୈବର ଘଟ ସୂତ୍ର କର୍ମର ଲିଖନ। ଝଡ଼ ବାତ୍ୟା ଘେନିଗଲା ଚନ୍ଦ୍ରଭାଗା ପ୍ରାଣ। ଆସିଲା ତ ଝଡ଼ ବାୟୁ ସରିଲା ତ ପରମାୟୁ। ମୋ ସାଥୀ ବିହୁନେ ତୁଚ୍ଛ ଲାଗୁଛି ଚରଣୀ। ଶୁଣ ଆଲୋ ଚନ୍ଦ୍ରଭାଗା ଦୁଃଖର କାହାଣୀ। ଏଥରକ ବୁଝିପାରିଲ ତ? ଏ ଗୋବର୍ଦ୍ଧନ ଦେଖ ତୁମେ ଯାହା କହିବାର ଅଛି ମତେ ସିଧା ସିଧା କହିଦିଅ। ଅଙ୍କା ବଙ୍କା ନ କହି ମତେ ସିଧା ସିଧା କହିଦିଅ। ତାହେଲେ ଶୁଣ ମୁଁ ସିଧା ସିଧାରେ କହିଦଉଛି। ମୋ ପିଲାଦିନର ବାଲ୍ୟ ବନ୍ଧୁ ବାଣିଜ୍ୟ କରିବା ପାଇଁ ବିଦେଶକୁ ଯାଇଛନ୍ତି। ହଁ ହଁ ମୋ ପ୍ରେମିକ ଚନ୍ଦ୍ରଭାନୁ ବାଣିଜ୍ୟ କରିବାକୁ ଯାଇଛନ୍ତି। ଯିବା ସମୟରେ କ'ଣ ହେଇଛି ଜାଣିଛ? କଣ ହେଇଛି ଗୋବର୍ଦ୍ଧନ? ଯିବା ସମୟରେ ଗୋଟାଏ ସମୁଦ୍ର ଅଛି। ହଁ ହଁ ଅଛି। ଆଉ ସେଇ ସମୁଦ୍ର ଅଛି ନା ଜାଣିଛ? ମୋ ପିଲାଦିନ ବଲ୍ଲ ବନ୍ଧୁ ବୋଇତରେ ବସିକି ପାରି ହଉଥିଲେ। ସମୟରେ କ'ଣ ହେଇଛି ଜାଣିଛ? ସମୁଦ୍ର ସେ ବୋଇତଟା ପୁରା ଭାସି ଯାଇছিল। ମୋ ବନ୍ଧୁ ବୋଇତରେ ବସିକି ପାରି ହଉଥିଲେ। ହେବା ସମୟରେ କ'ଣ ହେଇଛି ଜାଣିଛ? କଣ ହେଇଛି? ସେ ବୋଇତଟା ଭାସି ଯାଇଛି। ତମେ ମିଛ କହୁଛ। ତମେ ମିଛ କହୁଛ। ମୋ ପ୍ରେମିକ ଫେରି ଆସିବେ। ଆଉ ଭାସିଗଲା ପରେ ଆମ ପାଖ ଗାଁର ପଡ଼ୋଶୀ 2 ଜଣ ମଧ୍ୟ ଯାଇଥିଲେ। ଆଉ ମୋ ପ୍ରେମିକ ସେମାନେ ସମୁଦ୍ରରେ ପହଁରି ପହଁରି ଏକ କୂଳରେ ଲାଗିଲେ। ଆଉ ସେମାନେ ଆସିକି କହିଲେ କଣ କହିଲେ? ତମ ଗାଁର ଯୋଉ ବାଣିଜ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଯାଇଛନ୍ତି ସେମାନେ ଆଉ
से भीतर मो पिला दिनर बाल्य बंधु चंद्रभानु आओ नाइलो तुम्हें परा मते कथा दइथिला आम प्रेम जन्म जन्म सात जन्मर मते तुम्हें छाड़ी चली गल तुम्हारी औरत माँ है जाइछी बाहन होई मध्य माँ होई जाइछी आउ ए दुनियार लोक मते कण कहिबे आउ केमिति मुंड टेकी बाट चली पारे चंद्रभागा धैर्य धर अरे तुम्हें कुआरे बेला माए तुमको दो चारुणी कहबे तुमको कलंकिनी कहबे तुमको विटपी कहबे ए कथा को कोन तमे सहयोग करि पारिबो चंद्रभागा धैर्य धरि पारिबो ए गोवर्धन ए दुनिया रजना समाज न जानिले भी तुम्हें तो जानी मो प्रेमिका हेउछि चंद्रभानु आउ तांकर औरतरु एही मोर शिशु पुत्र आउ ए जन समाज को मु कही देवी ए शिशुपुत्र हेउछि मो प्रेमिक चंद्रभानुर संताप चंद्रभागा मो सिना जानी चंद्रभागा चंद्रभानुर प्रेम संपर्क तार गोटाए शिशुपुत्र जन्म करिछ हेले ए उत्तमपुरर लोक माने कौन कहउछंती जानिछ कौन कहउछंती अरे कहारी ना कहारे सहित संपर्क रखी से मरी जाइथिबा चंद्रभानुर ना धरिछि ये गोटाए गच्चारुणी ये गोटाए कलंकिनी गारे परा तुमको नहीं कि टुपुर फुसुर चलिलानी तुमको निया पानी बंद करबा पाई कहउछंती एमिति कलंकिनी को रखै देबेनी ए भगवान अरे जन्म कला छुआ भी अंगूठी देखे कहब तमे हूँ गोटाए दो चारुणी पिटपी कलंकिनी चंद्रभागा मरी जीवाटा ही तुमको भल हम मरब ना बंचब जदि बंचवा चाह ताहेले मु तुमको गोटाए उपाय दौची मो कथा मानि चलिबा ताहेले एक आदानरे मुंड टकी बाट चली पारिब ए गोवर्धन तुम्हें पुणी मते की उपाय दब उपाय है सुन जदि बंचवा चाह ताहेले से शिशुपुत्र को नहीं बुद्धा मूल फिंगी दिया तुमको टिके भी लज्जा लागू नहीं कहलिया शिशुको मु केमिति बुदा मूलरे फिंगी देवी ए मानुटा केमिति धैर्य धरिब ताहले एक आदानरे आ मुंड टेकी बाट चली पारिबनी चंद्रभागा आ बेसी समय तबा पाखरे रहिबिनी काहेकि ना बेसी समय रहिले मते मध्य निंदा अपमान देई पारती तेणु मरिब ना बंचिब
ଯଦି ବଞ୍ଚିବାକୁ ଚାହ ତାହେଲେ ଏ ଶିଶୁପୁତ୍ରକୁ ନେଇକି ବୁଦା ମୂଳରେ ଫିଙ୍ଗି ଦିଅ। ମୁଁ ଆସୁଛି ଲୋ ଚନ୍ଦ୍ରଭାଗା, ମୁଁ ଆସୁଛି। ଇସ୍ ସତକୁ ସତ ସତକୁ ସତ ଗୋବର୍ଦ୍ଧନ କହିବା ଅନୁସାରେ ମୋତେ ନିନ୍ଦା ଅପମାନ ସହିବାକୁ ପଡ଼ିବ। ମୋତେ ଜନ ସମାଜର ନିନ୍ଦା ଅପମାନ ସହିବାକୁ ପଡ଼ିବ। କାହିଁକି ନା ମୁଁ କୁଆଁରୀ ଝିଅ, ଅବିବାହିତା ମା ହୋଇଯାଇଛି। ତେଣୁକରି ମୋତେ ବଞ୍ଚିଲେ ଏ ଜନ ସମାଜର ନିନ୍ଦା ଅପମାନ ସହିବାକୁ ପଡ଼ିବ। ନା ନା, ମୁଁ ନିନ୍ଦା ଅପମାନ ସହିପାରିବି ନାହିଁ। ଏ ଶିଶୁପୁତ୍ରର ଦୋଷ ଲାଗିଲେ ଲାଗୁ ପଛେ, ଏ ଶିଶୁପୁତ୍ରକୁ ସେହି ବୁଦା ମୂଳରେ ଫିଙ୍ଗି ଦେବି। ଆଉ ମୁଁ ନିଜେ ଯାଇ ସମୁଦ୍ରରେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବି। ତେବେ ଯାଇ ମୋ ପ୍ରେମିକର ମୋର ଆତ୍ମା ମଧ୍ୟ ଶାନ୍ତି ହବ। ଆଉ କହିବ ମୋ ପ୍ରେମିକା ମଧ୍ୟ ମୋ ପାଖକୁ ଚାଲି ଆସିଛି। ହେ ଈଶ୍ୱର, ଏ ଶିଶୁପୁତ୍ରକୁ ତୁମକୁ ଲାଗିଲା ପ୍ରଭୁ। ଆଜିଠାରୁ ତୁମେ ତାର ମା ବାପା ହତ୍ୟା କର। ତୁମ ପାଖରେ ସମର୍ପି ଦଉଛି ଠାକୁରେ। हे सूर्य चंद्र नक्षत्र तारा मंडली, हे दश दिगपाल, समस्ते तुम्हें मने साक्षी थाओ। ए चंद्रभागार गोपन कथा को एठी रखुछि। कली जुग प्रेम भूल बुझामणा, द्वारज खोजिब निज ठिकाना। पाप जानिनी के पुण्य जानिनी, हुआ खले दो सेने आले भूनी। पाप जानिनी के